घर म बनथे ओला बोलथे अदौरी बरी, और जो दुकान म मिलथे ओला बोलथे सरकारी बरी। तो संगवारी हो, जो महतारी रथे ओमन भी हा एक दूसरे ला साड़ी एक्सचेंज करके मितानी संपन्न करथे, दूसरे ला गुड़ खिला करके मुंह मीठा। और ये हरे छिनहारी। कैसे? अभी आया हूँ छिनहारी नोती। का साग बनात हस वो? चना, आलू अउ दाल। हाँ। तो संगवारी हो, देख सकत हा, कुंती हा अभी कूलर के खस ला धोवत हवय। तुमन ला भी धोवाना होही त कमेंट करके जरूर बताहा। होम डिलीवरी रहिथे, तुंहर घर के बूता करे बर आ जाही। कतना लेबे पैसा? कैसे कुंती? बनी कतका लेबे? 1 रुपया नहीं बा। का साग बनात हस वो? चना, आलू अउ दाल। हाँ। अरे। तो संगवारी हो, हम आ घले हवन हमर पड़ोस में रहने वाले दीदी के यहाँ, और देख सकत हो संगवारी हो, वहाँ मितान बदत हवय। छत्तीसगढ़ी परंपरा म कइसे मितान बदे जाथे, आप देख सकत हो संगवारी हो। आज तो धन ज्यादा होगे, त एक गरीब रही त ओला साथ देवे, अउ दह ज्यादा होगे त एला साथ देवे, है। हाँ, पर एक दूसर के मत कहिबे कि मोर मितान तइसे ही कि मत कहिबे। तो संगवारी हो, आप ला बताना चाहत हूँ, छत्तीसगढ़ म मितान ओहला कथे जे जियत मरत ले आपके संगवारी रहिथे, आपके भाई बरोबर रथे। चल बाबू, ते ओला खवा। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ म जब मितान बदबे, तो ओकर पहली कड़ी हरे कि एक दूसरे ला गुड़ खिला करके मुंह मीठा किया जाथे। चल साथ, हाँ, ऐसे, हाँ, एक, हाँ, दू, तीन, ओ भाई। चार। फिर संगवारी हो, दोनों मितान अपन अपन नरियल एक्सचेंज करथे संगवारी हो। करीब सात बार एक्सचेंज करे के बाद नरियल के अदला बदली हो जाथे। दोनों मितान अंग मालिका होकर ऐसे, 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 ऐसे धर ले, तुम सीता राम हुआ था। और फिर संगवारी हो, दोनों मितान एक दूसरे का आलिंगन करथे, एक दूसरे से गले मिल के एक नया मितानी जीवन के प्रारंभ करथे। सीताराम। हाँ, चलो। ये तो नहीं कहिस का महाराज? हैं? ये तो सीताराम नहीं कहिस। तो संगवारी हो, एकरे साथ साथ एक दूसरे ला कपड़ा एक्सचेंज करके अपन मितानी जीवन के प्रारंभ करथे संगवारी हो। और कहीं कहीं ऐसे भी होथे संगवारी हो कि जब लइका मन मितान बदथे तो ओकर दाई ददा मन भी मितान बदथे। तो संगवारी हो, यहाँ भी वैसे ही होइस हवय। जो मितान हवय, लइका नन्ना मुन्ना, उकर मन के मम्मी भी मन ह मितान बदत हवय। मंगलम पुंडरीकाक्षम मंगलाय तनो हरि ओम। तो संगवारी हो, जो महतारी रथे, ओमन भी हा एक दूसरे ला साड़ी एक्सचेंज करके मितानी संपन्न करथे। तो संगवारी हो, आप देख सकत हो, यहाँ पर भी मितान मन के पापा मन घलो एक दूसरे ला कपड़ा एक्सचेंज करके जियत भर के लिए मितान बदत हवय। बढ़िया छांट। साइन अप बतात रही जेकर मोबाइल में। अरे ठीक है ना, ये संगवारी हो देख सकत हो, ये हरे प्रसाद। हाँ, ये प्रसाद है। बांटत हूँ। बांटत हे कका हा। शाबाश, अइसने गोठियाथे। और संगवारी हो, नारियल गुड़ लेके मैं आ घलेंव घर म, और सामने हे मोहतरमा कुंती। कहाँ के हरे? मैं गुड़ ला नहीं खाना रे, बस लखा। गुड़ ला काहे नहीं खास? बस ऐसे। का सब्जी बनात हस? दाल। अउ? भांटा। भांटा? अच्छा। और फिर संगवारी हो, हमन आ घलेन खरसी बिने ला। खरसी मतलब जो हमर मवेशी रथे, वो हर मैदानी इलाका म जो गोबर छोड़ देथे, तो वही ह सूख करके खरसी बन जाथे। देख सकत हो, ये हरे छेना और ये हरे छिनहारी। कैसे? मैं अभी आया हूँ छिनहारी नोती माता जी। वो ठीक है, देख। तो आप कुछ कहना चाहते हैं? इसको लिखना कैसे, ये कहना चाहती हूँ मैं। तो संगवारी हो, देख सकत हा, अभी हमन लेके जावत हवन छेना ला, और पीछे में हवय तहूँ कुछ कह। तोर हाथ तुम्हारा नहीं दिखत हे। चल ना, बोल ना कुछ। तो संगवारी देख सकत हा, हमन ऐसना टाइप के लेगत हन छेना धर के। डर लगत हे, काहे कि छोटे जगह बैठे हन, अउ बोरी रखे हवन छेना। तो संगवारी हो देख सकत हो, का है कि पानी मौसम के दिन आने वाला है और गांव में ऐसे भांटा वाटा के लेगे में कोई दिक्कत नहीं है, ऐसे करके अभी मुनियादी पड़े हवे, तो एकर वजह से हमन लेगे हन। ये संगवारी हो देख सकत हो, कुंती पीछे में हवे। ऐसे लगत रहे, दो मेर ज्यादा लगिस, गिर जाऊं तैसे टाइप के। ये संगवारी हो देख सकत हा, लकर धकर करके हम सीधा पहुंच गए घर। और ये दाई के लाए हैं तीन ठन बोरी, ये देख सकत हो संगवारी हो। और संगवारी हो, खरसी ला डोहारे के बाद कुंती देवत हवय पोज, अलग तरह के पोज देथे, बाप रे। चले। जय जोहार संगवारी हो, एदे बरी बनत हन, बउ घनी खाबो। साग नहीं हे कछु, पानी हा तो गिरत नहीं हे, दुकाल पड़ गे हे। बरी बनावत हन। और फिर संगवारी हो, आप देख सकत हो, कुंती और हमर अम्मा मिल के बनात हे अदौरी बरी। अदौरी बरी मतलब जो घर में बनथे ओला बोलथे अदौरी बरी, और जो दुकान में मिलथे ओला बोलथे सरकारी बरी। तो संगवारी हो, वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा, चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा।